खबर है कराची का सिंध हाई कोर्ट में आपघाती हमले केस में गिरफ्तार गुलनिसा की जमानत दरख्वास्त ॿुधणी कई वई। 16 अक्टूबर 2024 ते एयरपोर्ट भरिसां थियल आपघाती हमले में गुलनिसा मथा सहूलियतकारी जो इल्ज़ाम है। इन हवाले सां लाइन ते मौजूद है इरफान शाह। जी इरफान शाह, तफ़सीली जो। जी बिल्कुल, सिंध हाई कोर्ट में कराची एयरपोर्ट में जो 1 साल लॻ थियल चीनी काफ़िले ते ख़ुदकुश हमले में जवाबदार गुलनिसा जी ज़मानत वारी दरख्वास्त ते ॿुधणी थी आहे। ॿुधणी दौरान प्रोसिक्यूटर इल्ज़ाम लगायो त जवाबदार गुलनिसा 6 अक्टूबर 2024 जे ख़ुदकुश हमले में सहूलियतकार आहे। दरख्वास्त गुज़ार जे वकील शौकत हयात ज़मानत की दरख्वास्त ते दलील मुकम्मल करे वरिता। वकील शौकत हयात चयो त गुलनिसा ख़िलाफ़ सभई जेके इल्ज़ाम आहिनि उहे बेबुनियाद आहिनि। वकील चयो त ख़ुदकुश हमलावर या ॿियनि जवाबदारनि सां दरख्वास्त गुज़ार जो को बि ताल्लुक़ न आहे। FIR में नालो या ज़ाहिरी तौर ते वाज़िह न कयो वियो आहे। वकील चयो त जवाबदार जी सुञाणप परेड बि न कई वई ऐं को बि एतराफ़ न कयो वियो आहे। CCTV फुटेज बिल्कुलु वाज़िह आहिनि त सुञाणप किथां थी सघी आहे ऐं कंहिं बि क़िस्म जी के सबूत न आहिनि मिलिया। वकील चयो त दरख्वास्त गुज़ार जो ख़ुदकुश हमलावर सां को बि ताल्लुक़ साबित न थियो आहे, न ई जेको आहे सो उनजो कंहिंसां ताल्लुक़ जेको आहे सो ज़ाहिर कयो वियो आहे। मां तव्हांखे इहो बि ॿुधाईंदो वञा त वकील दरख्वास्त में मौक़िफ़ अख़्तियार कंदे चयो आहे त कराची एयरपोर्ट ते चीनियुनि जे अचण गैर मुल्कियुनि जे अचण ते ॼाण कंहिं लीक कई जंहिंजे करे ख़ुदकुश हमलो थियो। इन हवाले सां दरख्वास्त गुज़ार जो को बि ताल्लुक़ न आहे। जंहिं बैदि अदालत प्रोसिक्यूटर जे वकील जी जवाबी दलीलनि जे करे जेका ॿुधणी आहे उहा 13 अक्टूबर ताईं मुलतवी करे छॾी। जी, वॾी महिरबानी अपडेट करण लाइ इरफान शाह।